कहानी बिल्कुल नई है, फ्रेश है, हर सीन बिल्कुल नया है। कोई भी सीन ऐसा नहीं है जिसको आप ये कहें कि यार, ये तो मैं पहले कहीं देख चुका। तो सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन जैसे कि जानत होहा कि हर 10-15 सीन के बाद एक नया झटका लगता है। अभी मोर वीडियो पोस्ट नहीं होथे मोर यूट्यूब चैनल में, त एकर पीछे बहुत से रीज़न रहिस हे, जेकर सेती मैं वीडियो नहीं डाल पात रहे हूँ। त लाइफ में चलत रहिस हे लोचा, तो मैं नहीं मार पाया पोछा। क्या देख रहे हैं? हाँ, हलवाई क्या? डेली के डेली वीडियो जो है आही होली के बाद। होली के जस्ट अपन होली है, तो होली के बाद अपन वीडियो अपन होली कब है? कब है होली? कब? देख ना कैलेंडर होगा। कि मैं ये चैनल बनाए रहे हूँ, अपन खुद के कुछ भी करथौं तेला दिखाए बर। ये नहीं कि मोला सब झन के देखत हे त सब झन पैसा कमात हे। वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। ये चीज करौं, पैसा तो मैं वैसे कमातेच हूँ। तोबा, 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 थारा मूड खराब कर। मतलब दो तीन वीडियो आ रहिस मोर यूट्यूब चैनल में, तीन वीडियो आ रहिस हे, जेमा पहला वीडियो रहिस हे सोनबरसा व्लॉग के, सोनबरसा व्लॉग के रहिस हे, अउ दूसरा वीडियो रहिस हमार छेरछेरा के, और तीसरा वीडियो हे शादी, जो हमार आदिवासी संस्कृति से सगाई होथे, शादी होथे, वो रहिस हे तीसरा व्लॉग। अब ओखर बाद से मोर चैनल में एक भी वीडियो नहीं आए, करीब साल भर होने वाला होही मोर चैनल में एक भी वीडियो नहीं आए। लेकिन अब सब मैटर सॉल्व हो गए हे, अब लाइफ एकदम चकाचक चलत हे, कोई टेंशन नहीं है। मेमोरीज तो यहाँ इकट्ठा होथे भाई, इतना तो मानता तुमन, यहाँ इकट्ठा होथे। बट कुछ चीज़ रहिस हे जेन ला मैं भुलाना चाहत हूँ। इंसान के लाइफ में कभू कभू कुछ आ जाथे, तो वही घर बीएससी के एग्ज़ाम होने वाला है मोर। बीएससी अभी मोर इंजीनियरिंग के होइस हे एग्ज़ाम, अच्छा गिस हे, बट ऑनलाइन होथे, ऑनलाइन में पूरा बिगड़ गए हैं, कुछ समझ नहीं आइस हे, सब इंस्टाग्राम सट सट कोचके वाला चले। तो सेकेंड ईयर में हूँ, तो ओखर एग्ज़ाम जो है 15 अप्रैल से होने वाला है। और हमार जो डीके कॉलेज है, डीके कॉलेज से मैं करत हूँ मैं, हाँ। तो ये है कि ये वीडियो ला मैं एखर सेती बनावत हूँ, काबर कि मैं पहली अपन ऑडियंस ला बता दूँ, मोर जो है जितना भी सब्सक्राइब, धन्यवाद, जो कि आप मन मोर ना वीडियो नहीं डलाए के बाद भी मोर चैनल में जुड़े हो। अब चैनल में वीडियो आही। तो बस यही कहना रहिस हे। तो जल्दी जल्दी और दया मया राखे रहिहू, और पसंद होली के बाद से वीडियो कंफर्म है। ओके, फिर से मिलबो हमर नया वीडियो के साथ अगला। तब तक के लिए बने रहो संजय छत्तीसगढ़िया व्लॉग में।